सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर बाटे इतिहास के सबसे बड़ खबर। जी हाँ, अभी तक ऐसा कभी ना भइल सर जौन खबर रउआ लोग के बीच हम अभी सुनावे जा रहल बनी। जी हाँ, सही बात बाटे, हम बात कर रहल बनी भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के बारे में। बीते दिन उनकर एगो ऐसा अवार्ड से सम्मानित उनकरा के कइल गेल बाटे कि उ अवार्ड के बारे में अभी तक ले भोजपुरी इंडस्ट्रीज में कोई औसन अवार्ड से सम्मानित ना भइल रहा। जी हाँ, सही बात बाटे, पवन सिंह भोजपुरिया के शान बन गई बने और एगो ऐसा अवार्ड से सम्मानित उ अवार्ड के नाम भटे दादा साहब फाल्के पुरस्कार। जी हाँ, दादा साहब फाल्के पुरस्कार भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के बेस्ट एक्टर और सिंगर खातिर मिलल बाटे, जौन की अभी तक ले केहू के ना मिल रहा है। इतिहास गवाह बटे कि आज पवन सिंह के नाम इतिहास के पन्ना में लिखा गई बटे कि भोजपुरी के सुपरस्टार एकलौता स्टार जेकरा मिलल बटे दादा साहेब फाल्के पुरस्कार। जी हाँ, मीडिया से बात करते पवन सिंह बतौलन कि ई अवार्ड खातिर सबसे पहले अपन दर्शक भगवान लोग के बहुत बहुत कहत रहे और बताओ तने कि आज भोजपुरिया दर्शक लोग के वजह से ही उनकरा इतना बड़ सम्मान मिलल बा जौना के उ कबो अपना जिंदगी में भुला नहीं कर सकत। उनकरा खुद विश्वास नहीं होत कि उनकरा इतना बड़ अवार्ड मिलल हटे। जी हाँ, वो खुशी से झूम उठल बने कि आज तक ले भोजपुरी इंडस्ट्रीज में बहुत दिग्गज कलाकार लोग भइल, लेकिन अभी तक ले ई अवार्ड पवन सिंह के ही मिलल। ई सबसे बड़ बात बाटे और हमनी के अपन छपरा जिला भोजपुरी टीम के तरफ से बहुत बहुत बधाई देतनी सन। पवन सिंह के मंगलमय भविष्य के कामना करतनी सन कि वो आगे बढ़स और भोजपुरी खातिर ऐसा ही नाम कमास। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग के सबसे पहले हमनी के बताएं सन। बस अभी के अभी लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के